कहाँ तक ले जात रहे त बेचे ल पहिली? रहे? भेलियापुर तक। अउ? देती बर गे रहेन, कोइलारी उलारी एक जगह गे रहेन। कोइलारी? अरे हाँ, एती दामापुर के बाजार, एती डाढ़ी के बाजार। रेंगत जाओ? हाँ, रेंगत। मुड़ी में बोहे बोहे? मुड़ी में बोहे बोहे, लादे लादे। हमन 1 किलोमीटर नहीं जाना है अब तो। अउ डोकरा ल पूछ नहीं, कांवर में ले। का होगा? कांवर में ले गए? वो पेड़ में तोर फेर उतारे, वो पेड़ में फेर उतारे, सब रे देहू डोकरा। अउ कतना रुपया किलो में बेचात रहिस पहिली? 1 रुपया 8 आना। ओतका दूर बर डाढ़ी जाओगा। एक साथ पताल है ना, दिन लगा रहे, नदिया देवा, नीले रही। दे वाला मा, आमा पेड़ वाला मा। अउ में हमर कुंदरा रहे, दे में। दो आमा पेड़ में रहिस हे। नहीं, आमा में नहीं। दे में। आमा में भीतल बांधा। मुनगा कोती रहिस हे। हाँ, दे में रही बीच में। दे मुनगा में। ये मुनगा मन तीर तीर में लग रही, कुंदरा की। हाँ। तो पताल लगाए रहन, दो के मोडे में लगा, तब के। हाँ। तेन ह 1.5 रुपया किलो होइस रे, उहे जाई त। उन साल गाड़ी ले 1.5 रुपया किलो। का गाड़ी ले रहे हो? भैंसा गाड़ी नहीं समझ। अरे भैंसा गाड़ी हो, फरफटी ले रहे हो का? फटी ले। त 1.5 रुपया किलो बिके रहिस। त 1.5 रुपया, 8 आना, 4 आना रहा है। 1.5 रुपया बहुत अन पैसा हो जाए ले। ती मतलब उहे जावा था। हाँ, उहे तेकर से ती उहे जावा, डाढ़ी के बाजार। ले गए, सब ले गए, हम ही भर नहीं। 1.5 रुपया, अभी 100-150 रुपया किलो जाथे गर्मी के दिन में। हाँ, वह 200 हो गए रही। वो मेर के जाना मेरे, इखर उही मेर कतका दिन ले रही। ये घर के बनत ले, हाँ। तब बइहर सरी ले आ रिन किथे। बइहर सरी में कोन में रहत रहिस हे? कति गड़रिया। बीजा कतना रुपया म आथे दाई? आ जा, लारी बपरा। के पेट नहीं जामे। यहू मन रात दिन धोखा देवत बीजा भात मन। बादर कैसे थी? का पता? अब वो ते एला जुरी नहीं बांधे ना, ये वाले ला प्याज एला नहीं बांधे। लाल भाजी ल बांधथे। बांधथे, वो दो अब लग गए, सब जब भी लेके। चिल्लाथे बराबर बांधाएगा। पहिली मतलब इहीच म बांधे, अभी भी एतिक मन बांधथे। अब मंडी में जाथे ते रबड़ में बांधाथे, मुनगा वो ह सब चीज ह, नहीं तो हमन ह देमक आमा अभी मउरे थे, उहाँ हमर इथन तिहाँ पूरा अभी फरे ल शुरू हो गे, बड़का बड़का हो गे। एफएम म नहीं बतावे का गा? लाइन तो गोल हे का? तो गाना कैसे चलत हो उड़तला म? उड़तला के ना, वो कठुतिया के। उड़तला के ऊपर कठुतिया, कठुतिया के गाना सुनात इहाँ ले। हाँ, हमर गाँव ले। दे बठक, बठक। हमर देख, हमर गाँव के ना, हमर गाँव बॉर्डर में हे दाई, ओ पार ह कवर्धा जिला आथे, हैं, वो दे, हे दो मंदिर दिखथे, मेला भराथे, तेन मेर ह कवर्धा जिला म आथे, हैं। अउ जे हमर गाँव के बगल वाले झेलियापुर हे ना, मुंगेली जिला म आथे। अउ हमर गाँव आखिरी हे, हमर गाँव बेमेतरा जिला म आथे। अगर आप लोग इस वीडियो में, मतलब, कमेंट में बताओगे कि हाँ, अपने दादी माँ के पास जाओ, बाबूजी के पास जाओ, वहाँ, मतलब, उनसे स्टोरी सुनाओ, मतलब, स्टोरी शेयर करो चैनल पे, ऐसा करके, तो मैं ज़रूर रोज़ अपना खेत जाने का कोशिश करूँगा। ऐसे तो मैं जाता नहीं हूँ खेत, घूमता रहता हूँ, क्योंकि ज़्यादा दिन के लिए मैं यहाँ नहीं हूँ। होली के जस्ट बाद मैं बाहर जाने वाला हूँ कमाने के लिए। तो आप कमेंट ज़रूर करना कि दादी माँ से स्टोरी सुनने, मतलब कि बाढ़ आथे नहीं, नदी के बाढ़, तो बाढ़ हमर घर तक चल जात पूरा, है, घर मन में पानी घुस जात पूरा। तो हमन पूरा माटी वो साइड के ना बह बह के पूरा कट गए हे। अभी एक वो साइड से रहिस उतराऊ, देख सकत ह, वो साइड से नीचे आयन। अभी तो खैर एती पूरा माटी बह गए हे, अउ जेन हमर केला के पौधा लगे रहिस तेनो नीचे हो गए हे, अउ इसे जगह में लगे हे, देख सकत ह।